जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ में रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन आए हन कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.2 के दूसरा प्रश्न में पहुंचे हन, ठीक है। तो ये दूसरा प्रश्न जो बोलथे, लघुत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए, ठीक है। तो लघुत्तम समापवर्तक का होथे, एला कैसे ज्ञात करथे, एला मैं आप मन ला पिछला वीडियो में बता चुके हूँ संगवारी हो। अब मैं एमा आप मन ला प्रश्नावली के प्रश्न ला हल करके समझाहूँ। तो हमन ला बोल दे गए कि भाग विधि से एला हल करना है, ठीक है। तो चलो संगवारी हो, भाग विधि से हमन हा हल करथन, ठीक है। तो भाग विधि बर का करथन, हमन हा दोनों संख्या ला जो 28 है और 56 है, एला हमन हा एक साथ लिखथन, ठीक है। और हमन का करथन, दूसरा चीज, छोटे संख्या से भाग दे के हमन हा बड़े संख्या की ओर जाथन, ठीक है। तो देखा, एक से भाग तो देवन नहीं, काबर एक के सब्बे संख्या में भाग चल देथे, ठीक है। और संगवारी हो, भाग के एक बात और याद रखो कि जरूरी नहीं है कि कोई संख्या हा लघुत्तम समापवर्तक जब हमन निकालन तो कोई संख्या वो दोनों संख्या ला पूर्ण रूप से विभाजित कराए, ठीक है। तो देखो, प्रश्न ला समझाहूँ तो आप मन ला अच्छा से समझ में आही। तो संगवारी हो, एला हमन हल करथन तो देखो, 2 से भाग जाही, काबर दोनों सम संख्या है, ठीक है। और एक से हमन ला भाग देना नहीं है, तो 2 से यदि भाग देबो तो 2 एकम 2 और 2 चौक 8, ठीक है। अब देखो, 2 के पहाड़ा मैं इसे पढ़ाऊँ, ये 5 ले ज़्यादा मत होए, ठीक है। तो 2 के पहाड़ा यदि दो बार पढ़ूँ तो मोला 4 मिलही, एक ला घटा देहूँ, ये 4 घटाहूँ तो 1 बचही, और ये 6 ला उतारहूँ तो ये बन जी 16। अब 2 के पहाड़ा इसे पढ़ाऊँ, ये 16 ले ज़्यादा मत होए, तो 2 अट्ठे कतका होथे? 16, ठीक है। अब ये पूर्ण रूप से विभाजित हो गए। अब संगवारी हो, देखा हो, अभी भी हमन ला दोनों संख्या का मिले है? सम मिले है, ठीक है। तो अभी भी ये 2 से एला विभाजित कर सकत हन, तो 2 सत्ते कतका होही? 14, ठीक है। और 2 एकम 2, 2 चौक 8, ठीक है। संगवारी हो, देखा हो, आप मन ला बोले रहे हूँ कि जरूरी नहीं है कि दोनों संख्या विभाजित होए। तो ये मेर देखा, एक संख्या विषम है, एक संख्या सम हवय, तो सम संख्या ला हमन 2 से विभाजित कर सकत हन। तो 7 के 7 ला उतार दो आप मन नीचे, और 2 सत्ते 14, ठीक है। अब देखो कि 3 के पहाड़ा में 7 नहीं आवे, 2 के पहाड़ा में भी 7 नहीं आवे, 5 के पहाड़ा में भी 7 नहीं आवे, 7 ह केवल 7 के पहाड़ा में आथे। तो 7 के पहाड़ा ला हमन एक एक बार इसे पढ़ देथन, 7 एकम 7, 7 एकम 7। तो संगवारी हो, आप मन देखा हो, जो हमन ला एकर गुणनखंड मिले, ठीक है। तो लघुत्तम समापवर्तक बराबर का लिखथन हमन भाग विधि में, जो एकर गुणनखंड रहिथे उही ला हमन आपस में गुणा करके लिख देथन, ठीक है। तो देखो, एकर जोड़ा बना के गुणा कर देथन, तो जब 2 अउ 2 के गुणा करबो संगवारी हो, तो हमन ला मिलही 4, बीच में गुणा के चिन्ह है, 7 में 2 के गुणा करबो तो 7 दूनी मिलही हमन ला 14, ठीक है। अब देखो, 14 के यदि आप मन 4 में गुणा करहू तो 14 चौक कतका होथे संगवारी हो? 56, ठीक है। 14 एकम 14, 14 दूनी 28, 14 तिया 42, 14 चौक 56। तो संगवारी हो, जो हमन ला लघुत्तम समापवर्तक मिलिस 28 अउ 56 के, वो हरे 56, ठीक है। तो आप मन हा अंतिम में लिख भी सकत हव, है ना, कि अतः 28 और 56 का लघुत्तम समापवर्तक 56 होगा, ठीक है, या आप मन लिख सकत हव है, ठीक है। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करें, आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।